संगवारी हो, ये मन जावत हे कमरछठ के पूजा करे बर, अउ मैं हा वीडियो बनाए बर जात हूँ। अब मोला ड्यूटी धरा दे, ये दे, ये दे ल धरा दे, एकर वजह से मोला जाए लगत, नहीं जाते हूँ मैं। तो संगवारी हो, यहाँ पे होथे पूजा, ये हरे हमर मोहल्ला के हनुमान मंदिर, अउ यहाँ पे कोड़ाए सगरी। अभी बाकी झन मन करत हे पूजा, एकर वजह से एमन नंबर लगा हे खड़े। एक सामान मन ला कि खाए रहे ते मन ला? खाए रहे हैं। पतरी वतरी संगवारी हो, प्रसाद वगैरह मन ला ठंडा करे बर जात हे। अब कौन सा तरिया जात हे तेला आप मन ला लिख के बताबो। फिर से आज उपास रही शाम को, रात को, मतलब नहीं खाओ नहीं अभी? खाना हमन अब। हाँ, एमन अब कल तक नहीं खाए कुछ, सीधा स्वतंत्रता दिवस के बाद खाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे कमरछठ, और कमरछठ के ना सब्बो दीदी बहिनी मन ला ना बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो। और हमन गे रहेन अभी सगरी बनाए बर, लेकिन ना वीडियो नहीं बनाए ओकर। अभी अब फिर से अभी जात हूँ सामान ले बर, अभी मैं सामान नहीं ले हूँ, 12 बज चुके हे, सामान नहीं ले पाए मोर, थोड़ा देर बाद पूजा करे के चालू हो जाही। तो बने रहो वीडियो में, हमन ह जाथन सामान ले बर, तो वहाँ दिखाथन, पता नहीं शूट कर पाबो कि नहीं कर पाबो, हमर मन के दिमाग से तो निकल जाथे। कैसे? चलो जल्दी सामान लेके आथन, ओकर बाद फिर काय काय बनाबो का? माटी मिलिस? चल ना लाबो ना अभी तरफ से। चलो संगवारी, वीडियो में बने रहो। त संगवारी हो, अभी हमन आए सामान ले बर, ये देख सकते हो यहाँ पे कबीर चौक, कर्मा चौक में। अउ ये लइका मन ह फोटो खिंचवात हे बेटा के साथ। अउ ये तो सामान ले डले हे, सामान ले डले हे। हो गे, खिंचा डले। अउ यूट्यूब में आओ तुमन देखो, है। लेना है का भाजी? 20 रुपये लगा दो। कल 10-10 रुपये में देवा तो इसे आज रेट बढ़ गया। ये दे में दूध दही भी मिला था। ये दे डाले। जी का करबे? तो कतना कर ले हस? कतना कर ले हस? तो हो तो जाही यार। ना पूछ ना। हैं? भैंसी करे ना का पूजा वाला? तो संगवारी हो, तरफ से हमन सामान ले चुके रहे, अभी लेथन फल। ले डले इसका फल, ले डले। केला, सेब, फल मन के रेट आय। तो संगवारी हो, गीता बाजार से आ गए, रोटी बनात हे, भौरा बाटी डोंगा। ते बनाए हस कि वो बनाए? माँ बनाए हे। हैं? माँ बनाए हे। का का हरे? डोंगा। ओ दे का हरे यार, मुठिया कस दिखथे। का हरे? गिल्ली है वो, गिल्ली। अब भौरा? भौरा, बाटी, गिल्ली, डोंगा, डंडा। तो संगवारी ये सब बनात हे। ओ का हरे? महादेव? नहीं, शिवलिंग बना। शिवलिंग बना संगवारी, देखा। थोड़ा पानी हाथ में है लेके करना, सूखा सूखा बनात हे तब कैसे बने, चिकनात जा। पहले तो खांचा ला तो बैठन दे, जो बनते हैं। ए, ज्यादा गिल्ला नहीं है यहाँ। पानी में कर करके करत जाबे त होथे। तो संगवारी हो, फाइनल आप मन ला बने के बाद दिखाहूँ। अभी ये अपन पूजा के थाली वाली सजाही, ठीक है। त संगवारी हो, फाइनली गीता हो गए तैयार, एकदम रेडी है, देख सकते हो। पूरा दिखाओ, हो गए इसका तैयार? हो गया, हो गया। ये देखो संगवारी, पूरा रेडी हो गया, थाली भी रेडी हो गए है। और थाली भी रेडी हो गए है, और के भी थाली रेडी हो गए है। हैं? दूध दही बुड़ गया है। कामा? यही तो रखे इसका। पैसे रहा, त देखो संगवारी, ओकर फाइनल लुक कैसे दिखत बताहू आप मन, है। देख तो एक दिन में बाहर में अच्छा है वीडियो यार, इतनी अंदर में नहीं है। तो संगवारी हो, घर चोरो बोरो पड़े है, काबर आज उपास पूरा था। भले पिन लगा के पहिन डले। अउ संगवारी हो, ये संगवारी मन आए हैं, अगोरत हे, ये देखो दू झन तैयार वार होके एकदम। दोनों देरानी जेठानी एक एक के साड़ी पहने, कलर बस चेंज है। चावल वावल है ना? हाँ। देरानी जेठानी सेम सेम पहिन डरे हे भाई। अब मैं हा कहाँ रखे हूँ बाकी सामान लोग? संगवारी हो, ये मन जावत हे कमरछठ के पूजा करे बर, अउ मैं हा वीडियो बनाए बर जात हूँ। अब मोला ड्यूटी धरा दे, ये दे, ये दे ल धरा दे, एकर वजह से मोला जाए लगत, नहीं जाते हूँ मैं। कैसे हो? है नी? तो संगवारी हो, यहाँ पे होथे पूजा। ये हरे हमर मोहल्ला के हनुमान मंदिर, अउ यहाँ पे कोड़ाए सगरी। अभी बाकी झन मन करत हे पूजा, एकर वजह से एमन नंबर लगा हे, खड़े। ए बेटा, आगी हे देख। अउ ए तरफ आधा झन पूजा करके बैठे हे। तुमन पूजा करके बैठ गए हो कि करहू? भौजी, पूजा कर डरे कि करबे? कर डरे। तो संगवारी, ये मेर के होगे पूजा, अब हमन जात हन अंदर कथा सुने बर, अउ मैं जात हूँ घर, बाद में आहूँ। फिलहाल अभी ये मन कथा सुन। हो गया ठीक पूजा। संगवारी हो, ये हरे हमर मन के राम जानकी हनुमान मंदिर, अउ एती भोलेनाथ हे, यहाँ हमन आथन पूजा करे बर। अउ फिलहाल अभी गीता करत हे पूजा, अउ एती बाहर चलत हे। ए तरफ पूजा। पूजा कंप्लीट होगे, होगे ना? होगे ना पूरा? कति जात हस? एती ले? ए मन एती हे। चल। तो संगवारी हो, हमन आ गए, मतलब ये आ गए पूजा करके, अउ मैं वीडियो बनाए चल दे रहूँ छत में, एकर सेती ये खाए बर बैठ गया अकेल्ला अकेल्ला। दिन डूबे से पहले खाना रहिथे, लेकिन अभी देख 6 बज गए। तो देखा अभी नहीं डूबे हे दिन। थोड़ा देखा, देखा। तो संगवारी हो, आप मन के बजे पूजा करे हो, के बजे फरहार करे हो, कमेंट करके बताहू, है ना हो? हाँ, ये दे मोर लइका कैसे अमरत मोला। मोर के संग खाऊं के थे वहाँ। ए? अब देनो होते तो नहीं हाँ बेटी। अरे बाबू, मम्मी आज तोला नहीं खिलाई ना बेटा। आज मोर लइका बंद रही गे दिन भर ना बेटी। चल, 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 हमन खाबो बाबू, मोर साथ खाबे का? पापा साथ खाबे ना? चलो। ये दे, चलो संगवारी हो, अभी खाना वाना खाते, ओकर बाद ठंडा करे ल जाबे ना हो? चलो, तब बने रहो वीडियो में आप। संगवारी हो, खाए बोजे के बाद अब एमन ला मैं लेगत हूँ ठंडा करवाए बर। रुक जा, गड्ढा आगे संगवारी हो। त संगवारी हो, हमन जात हन अभी ठंडा करे बर पूजा के सामान मन ला। पूजा के सामान मन ला, पूजा के सामान मन ला कि खाए रहिथे मन ला? पतरी वतरी संगवारी हो, प्रसाद वगैरह मन ला ठंडा करे बर जात हन। अब कौन सा तरिया जात हन, तेला आप मन ला लिख के बताबो। फाफाडीह साहू तरिया, है ना? वैसे भी देखथे ते मन जान डरथे, साहू पारा के तालाब देखथे ते मन जान डरथे, दिख मन ह। तो चलो बने रहो आप मन वीडियो में, तरिया पहुँच के दिखाबो। संगवारी हो, हमन पहुँच गए साहू पारा के तालाब पे, देख सकते हो आप मन ह, दिखा भी देथो भाई, नहीं तुमन यकीन नहीं करहू। अउ संगवारी ते पूरा गिरा देस मोरे मा, ये दे नीचे में पानी ला। तो चलो संगवारी हो, चलथन ठंडा करे बर, दो मन जात हे, महू जात हूँ गाड़ी लॉक करके। एक घाव यही वीडियो बनाए रहेन, याद है? ये दे मेरे रील। पता नहीं। अरे वाह, पूरा खाली करवा दे, देख तुमन आत हो कहिके, नेता मन आत हे कहिके पूरा खाली करवा दे तालाब ला। चल धर मोबाइल ला बड़ा। तो चलो ठंडा करवा रही हूँ मन, स्वच्छ भारत अभियान के तहत मन ठंडा करत हे। ये दे, पानी तालाब में बिल्कुल नहीं डालना है, कुंड में डालना है, ठीक है? हाँ, अउ जूठा पानी भी पानी में, तरिया में मत डालो। ये भाभी ते गंदा कर देस ना। ते गलत कर देस ते। इधर आ, इधर आ गीता, इधर आ, इधर साइड में डाल, इधर डाल। त हो गे ठंडा वंडा, अब जाथन घर।